सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना के चलते 140 बच्छर बाद 10 वर्षीय जनगणना पर ई बच्छर लगल रोक। साल के पहला सूर्य ग्रहण देखल गेल रिंग ऑफ फायर के अद्भुत नजारा। चुनाव से पहले उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी गृह मंत्री अमित शाह से मिललन। आज वो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा से करतन मुलाकात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 47वां G7 सम्मेलन में डिजिटल माध्यम से जुड़तन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार खुद पटना के सड़क पर निकललन। वो लोग से अपील कैलका कि लोग मास्क लगाथन और 2 गज के दूरी के पालन करथन। देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 91,702 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में 3,403 आदमी के कोरोना से मौत के खबर है। पंजाब के बाद अब राजस्थान में भी कांग्रेस में विद्रोह के स्वर सुनाई दे रहा है। कानपुर सेंट्रल से 16 गो नकली टीटीई के गिरफ्तार कैल गए। इस सब के सरगना रुद्र प्रताप है, जे वो ई तरह के गिरोह चला रहा है। हाजीपुर में एचडीएफसी बैंक से 5 गो लुटेरा दिन दहाड़े 1.19 करोड़ रुपया लूट के चलते बदल। राजद के राष्ट्रीय अध्यक्ष लालू प्रसाद यादव के 74वां जन्मदिन आज है। उड़ीसा में जगन्नाथपुरी रथ यात्रा में ई बच्छर भी भक्त लोग शामिल न हो सका था। बांका मदरसा में अवैध देसी बम से होयल हल धमाका। दूध के डिब्बा में बनावल गेल हल बम। राजनीतिक संकट के बीच नेपाली प्रधानमंत्री अपन मंत्रिमंडल के कैलन विस्तार। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कहलका है कि वो रूस से टकराव न चाहत था। 16 जून के अमेरिकी राष्ट्रपति जे बाइडेन और रूस के राष्ट्रपति पुतिन स्विट्जरलैंड में मुलाकात करतन। इजराइल जर्मनी से 4 गो पानी के जंगी जहाज ले लखे। कोलंबिया में सरकार के विरोध में विरोध प्रदर्शन चल रहा है। एकरा में अबले 21 आदमी के मौत के खबर है। ऑस्ट्रेलिया में बाढ़ और तूफान से जिंदगी अस्त व्यस्त हो गए है। 2 लाख आदमी बेघर हो गए है। ब्रिटेन में कोरोना के तीसरका लहर लौट गए है। 103 दिन के बाद इंग्लैंड में कल 7,540 कोरोना संक्रमित भेटैलक। भूटान 2 सप्ताह में 90% वयस्क सभे के कोरोना के टीका लगा देलक। कोरोना से मृत लोग के मोक्ष लेल गया जी में करावल गेल सामूहिक पिंडदान। गया मगध मेडिकल कॉलेज में बाढ़ से लेके क्वार्टर तक चोर लोग मचा रहलन है आतंक। जयरामगिरी उच्च विद्यालय डोभी के प्रांगण में बलिराम यादव के 28वां पुण्यतिथि मनावल गए। 298 किलो गांजा के साथे गया के तस्कर औरंगाबाद में गिरफ्तार कैल गए। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड के सदस्य सब लगतरिये कर रहलन है रक्तदान और लोग के बचा रहलन है जान। ई जानकारी राष्ट्रीय अध्यक्ष सोनी कुमार वर्मा, प्रदेश अध्यक्ष डॉक्टर ऋषि मुनि कुमार और सदस्य सुधीर कुमार सिंह दिलका है। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका दौरा पर सलामी बल्लेबाज शिखर धवन करतन कप्तानी। फुटबॉल के मिनी विश्व कप यूरोपियन फुटबॉल चैंपियनशिप माने यूरो कप आज से शुरू हुए, जकरा में 24 गो टीम हिस्सा ले ले है। दोसरका टेस्ट मैच में न्यूजीलैंड के खिलाफ इंग्लैंड बनैलक 7 विकेट पर 258 रन। फ्रेंच ओपन के सेमीफाइनल में राफेल नाडाल और नोवाक जोकोविच के बीच होयत मुकाबला। रूस के अनास्तासिया फ्रेंच ओपन के फाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि अपन राज्य बिहार में 24 से 36 घंटा के बीच मानसून आ जा। प्री मानसून के वर्षा आज से शुरू हो सका है। मध्य प्रदेश में मानसून के बारिश हो रहा है, उन्हें गुजरात में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोते। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।